तो राम राम, जय जोहार संगवारी हो, फिर से जुड़े हो आप मन मोर छोटे से ब्लॉग में। तो ब्लॉग में बने रहो अउ आगे का का होथे तेला देखम। तो वो तरफ चलथों, वो तरफ हमर कलाकार मन रिहर्सल करत हे, हम मन के तो थोड़ा देर बाद होही, ओकर मन के दिखावत हों कि का का करत हे। मेरे को ज़्यादा गुस्सा मत दिलाओ, नहीं तो एक दो तमाचा लगा दूंगा। भैया, भाभी की रो रहा है। हमारे राज भाई जो कि भैया, भाभी की रो रही है। तो मैं देख सकते हो कि आप मन एड़ा है, रिहर्सल चलत हे। अरे ओम भाई भारी लजाता है, देखता नहीं। भैया, भाभी की रो रही है। अउ ये तरफ पूरा दूसरा ग्रुप के मन, ओकरो मन के चलत हे रिहर्सल। कह रहा हूँ कि आपका तरफ को अपने ये मेरे तकदीर का तस्वीर बदल देता है, बदला है। मेरी तरक्की का तस्वीर बदला है, भाभी। संगवारी हो, काला बतावे, परीक्षा के तैयारी चलत हे, भारी टेंशन में हे सब झन ह। देख सकते हो, काकरो चेहरा मुस्कान नहीं हे। त संगवारी हो, जय जोहार। त हमर बीच शीतल यादव, कहाँ घर है जी? खरोरा। खरोरा। शकल तोप दिया है मेरा भाई। खरोरा। अरे यार। खरोरा रथे भाई ह। त ये हमर ग्रुप में हेवे, त हमर मन के रिहर्सल थोड़ा देर बाद होही, हमन ला स्क्रिप्ट नहीं दे नुक्कड़ नाटक के। तो आप मन ला बता देता हूँ कि हमर जत्था कार्यक्रम आज शाम के कोंडागांव के तरफ रवाना हो जाही। हाँ। और कल से आप मन के बीच में हमन अपन वीडियो मंच वाला जो है, एमन ला डालबो। आप मन लाइक करू, सब्सक्राइब करू और शेयर करू, बेल आइकन के बटन ला जरूर दबाओ। जय जोहार। ए डहर सब ग्रुप मन बैठे हे, स्क्रिप्ट दी भैया जी हा। एक ग्रुप ओढ़ा हे। तो संगवारी हो, देख सकथो कि हमर दोस्त मन एक ग्रुप निकलत हे, हमन अभी बजे लगभग 10:15 होए, त हमन निकलत हे। ओमन जाही एमपी, अउ हमन ह जाबो झारखंड, त हमन निकलबो कल। अउ ये चंचल ए दे।